नेवाः फिल्म सोसाइटीं याःगु वर्कसप, थ्व सर्ट फिल्म हरेक यो चाहिँ नि, थुकी चाहिँ नि जिं नं भतिचा इन्ट्रेस्टिङ तसकं दुगुलिं जिं नं वय्कःपिं नाप नापं हे संलग्न जुयाः चाहिँ नि यानाच्वनागु दुगुलिं। अले मेगु नं चाहिँ नि थ्व जजया ज्या नं यानाच्वनागु दु। अले चाहिँ नि अवार्ड फंक्सनत जुल, हरेक प्रोग्रामय् चाहिँ नि छिकपिन्सं सम्मान यानाः सःतादी, मवंसे नं मज्यू। उलियात जितः जिगु लागि तःधंगु शुभकामना खः। नासः खलः धइगु छगू संस्था दु, नेवाः भाय्‌या। अले व हे संस्थां चाहिँ नि जिं चाहिँ नि मचांनिसें उकी हे प्याखं हुयाः झी नासः खलःखय् चाहिँ नि ज्या यानाच्वनागुलिं, व हे नासः खललं यानाः थन तक थ्यंगु धायेमाल का। आमा फिल्मया अवसर चाहिँ नि पहिला राष्ट्रिय नाचघरय् जिमि जागिर दु खः। अले व जागिर जुयाच्वंबलय् थ्व आमा फिल्म दय्केगु धइगु सूचना विभागं चाहिँ नि खबर वल। अले उकी चाहिँ नि सेलेक्ट मजू, तर जिमित चाहिँ नि अन डाइरेक्टरं यंकाः चाहिँ नि जिमि प्रोफाइल थें तस्बिर तस्बिर कयाः छकः स्वःगु दु, इन्टरभ्यू चिकिचाधं आःयागु थें मखु, न्हापा न्हापा एकदमै पाः आःयागु व न्हापायागु, न्हापा कलाकारत धइपिं नं आपाः मरु, कम्पिटिसन धइगु नं मरु, आः ला कम्पिटिसन धइगु नं यक्व दु। अबलय् आमा फिल्मय् चाहिँ नि जिं ला सिनं मस्यू, जि व फिल्मय् आमाया रोल धकाः नं मस्यू, न स्क्रिप्ट स्यू, न जिगु रोलया भाय् स्यू, छुं हे मस्यू। अले का गथे गथे डाइरेक्टरं धाल अथे अथे यानाच्वना। अले कलकत्ता नं यंकल जिमित इन्डोर सुटिङया लागि। नेपालय् इन्डोर यायेत न्हापा ल्याब नं मरु, इन्डोर सुटिङ यायेगु थाय् नं मरु, स्टुडियो मरु। अले अथे जूगुलिं अन यंकाः चाहिँ नि जिमित वं डाइरेक्टरं चाहिँ नि गथे गथे धाल अथे अथे याना वया। अले लिपा रिलिज जूबलय् तिनि सिल कि जि चाहिँ नि आमा फिल्मय् आमाया रोल म्हिताच्वनागु धकाः, अबलय् तिनि सिल का। जि चाहिँ नि यङ हे मां जुयाच्वनागु कि पहिला, शिवशंकर ल्याय्म्हबलय् मखु, मचाबलय्‌या मां खः। अय्‌जूगुलिं ल्यासेम्ह मां जुल का जि अबलय् ला। 16 वर्ष, 16-17 वर्ष थ्यन जुइ का जि अबलय् लाक। अले उकी चाहिँ नि आमा फिल्मय् चाहिँ नि डाइरेक्टर चाहिँ नि स्वर्गीय हिरासिंह खत्री खः। अले जि नाप हे जिगु पार्टनर जुयाः, श्रीमान जुयाः म्हितूम्ह नं वय्‌कः हे खः। अफर ला वः, तर चाहिँ नि अफर वःसां चाहिँ नि जि चाहिँ नि अपाय्‌सकं आखः ब्वनीगुलिइ भतिचा ध्यान तयूगुलिं, वःसां भतिचा आखः नं ब्वनेमाल टाइमय्, आखः छुटे जुल धायेव नं मजिल। अथे जूगुलिं चाहिँ नि राष्ट्रिय नाचघरय् चाहिँ नि जिमिगु दबुलिइ ला दयादु प्याखंया दबू। अले व नं याना, अले थुकी आखः नं ब्वनाच्वना। अथे जुजुं अले छगू चान्स नं वल। छगू शिक्षा मन्त्रालयं चाहिँ नि छगू विज्ञापन पिकाल कि थथे रुसय् चाहिँ नि तसकं चाहिँ नि फेमस चाहिँ नि छु धकाः धाःबलय् चाहिँ नि रसियन ब्याले जुल। अबलय् ला रसिया धाइ मखु, युएसएसआर धाइ। अले अबलय् चाहिँ नि थथे चाहिँ नि रुसय् ब्वंत छगू तःधंगु धाल ला छु अन प्रख्यात छु धाःबलय् ला ब्याले जुल। अले ब्याले जुइ लागि चाहिँ नि थन इमिसं छु कन्डिसन तल धाःसा व विज्ञापनय् छात्रवृत्ति गोरखापत्र पिहां वःगुलिं एसएलसी पास, अले क्वय् थथे फुक्कं थुकी सःम्ह, कुशल आर्टिस्ट धकाः यक्व दु का क्वय् पोइन्ट पोइन्ट। दसय् मध्ये मेन पोइन्ट चाहिँ एसएलसी पास जूम्ह धकाः। अले व एसएलसी पास जू धकाः चाहिँ नि व उकित ब्यालेतले चाहिँ नि इमिसं भूल यानातःगु जुल। व भूल यानातःगुलिं हे चाहिँ नि अले जि व सालय् वने मखन। व सालय् वने मखंगुलिं चाहिँ नि इमिसं व छगू पोस्टय्, छगू सिटय् चाहिँ नि इमिसं आः थ्व गय् याना छ्वये वा पोस्टपोन जुयाच्वन। अले छन्हु अज्याःगु चान्स वल कि रुसय्‌म्ह चाहिँ नि परराष्ट्र मन्त्री चाहिँ नि थन नेपाल भिजिटय् वःगु खनी। अले अबलय् चाहिँ नि लवबहादुर श्रेष्ठज्यू जुयाच्वंगु थ्व शिक्षा मन्त्रालय सचिव। अले वय्‌कलं चाहिँ नि थथे थथे जिमिसं भूल जुल, थथे छ्वये मखन छम्हय्‌सित धकाः धयादिल थें। अले वय्‌कलं चाहिँ नि का ज्यू, वय्‌कः आःयासां ज्यू, कन्हय्‌सां ज्यू, याकनं वय्‌कःयात छ्वयाहयादिसँ रुसय् धकाः जितः हे खबर वल। अले व टाइमय् हानं जि चाहिँ नि बुल्गारिया, सोफिया चाहिँ नि युथ फेस्टिभलय् वनाच्वनागु पालय् लात। जि नं चाहिँ नि थ्व युथ अर्गनाइजेसनय् भतिचा सम्बन्ध, संलग्न दुलिं, अले वया हिसाबं चाहिँ नि सोफिया वनाच्वनाबलय् चाहिँ नि थःके खबर वल। आकनं सा सती रुसय् आकनं हे वनाछ्व धकाः धाः। हानं आः रुसय् वन धकाः धायेत नं थन मांबाःपिंके मन्यंकं छगू मजिल, व नं याकः म्ह्याय् जुल हला। अय्‌जूगुलिं चाहिँ नि अले मवंसें हानं नेपाः लिहां वयाः थन चाहिँ नि वनागु। अले मांबाःपिन्त नं छगू चाहिँ नि 1 वर्ष लागि ल्याङ्ग्वेज जक स्यनेगु माः धकाः जिं ह्यय्‌का। याकः म्ह्याय् जुल, झी नेपालय् नेपाली नेवाः सोसाइटी चाहिँ नि भचा म्ह्याय्‌पिन्सं पिने वनाः ब्वनी धइगु व अवस्थाय् 1965, 68 य् चाहिँ नि थाय् थाकु, न्हापा म्ह्याय् मस्त चाहिँ नि पित छ्वयेगु छेँय् नं धकाः यक्व पाबन्दी दु नि। अय्‌जूगुलिं बल्ल बल्ल ह्यय्‌काः चाहिँ नि 1 वर्ष जक ल्याङ्ग्वेज ब्वनी धकाः वनागु। अले लिपा चाहिँ नि ह्यय्‌कु ह्यय्‌कुं, ह्यय्‌कु ह्यय्‌कुं मास्टर्स तक याये खन। थ्व हे सब्जेक्टय् स्टेज व सिनेमा मास्टर याना वया। अले थ्व हे सब्जेक्टय् मास्टर याःम्ह नं जि हे पहिलो जुइ, छाय्‌धाःसा 1974 य् जि लिहां वइबलय् हरेक पत्र पत्रिकां चाहिँ नि प्रशिक्षित चैत्य देवी सिंह धकाः चाहिँ नि हेडलाइन बियाः चाहिँ नि जिगु बारे च्वइच्वंगु पत्रिका आःतक नं यक्व दनि। अबलय् चाहिँ नि, अले अबलय् जि चाहिँ नि लोकसेवाय् चाहिँ नि जाँच बीमाः, न्हापाया परम्परा अनुसार चाहिँ नि पोस्ट क्रिएट यायेमाः हला। अले पोस्ट क्रिएट यायेत चाहिँ नि छगू मेमेपिं मिजंत 22 जवान दु, पुना रिटर्न गनी गनीपिं। अले आः रुसं वःम्ह चाहिँ जि हे छम्ह जक जुल का। अबलय् मिसाम्ह। अय्‌जूगुलिं चाहिँ नि जिगु लागि चाहिँ नि एसिस्टेन्ट डाइरेक्टर धकाः छगू पोस्ट क्रिएट जुल। अले व एसिस्टेन्ट डाइरेक्टर हे जुयाः चाहिँ नि जिं ज्या याना यंका, डकुमेन्ट्री त 7 वर्ष दय्‌का। अले अबलय् चाहिँ नि झी आः कुमारी दय्‌केगु धकाः खँ वल। झी कुमारी दय्‌केगु धकाः खँ वल, तर चाहिँ नि इमिसं गुलिसित इमिसं थय्‌क स्वःबलय् झीथाय् अफिस हे दु नि चैत्यय्। उइत चाहिँ नि टेस्ट याये झीसं, उइत चाहिँ नि झीसं प्रपोज याये गय् जुइ धकाः अले जितः चाहिँ नि फोटो फिटो नं काल, स्वल। का ठीक हे जू धाल, फुक्कं डिसाइड जुल। थ्व सैल्यान केसी हिरो, चैत्य मेन रोल धकाः धयादिल वय्‌कःपिन्सं। अले फुक्कं सिधल दक्वं, अले स्क्रिप्ट तयार जुल, उकी स्टोरी जुल। अले न्हापा छगू चलन गन दु कि नेपालय् न्ह्यागु फिल्म नं मखु कि थ्व स्पेशल कुमारी फिल्म जुल। न्हापा न्हापा कुमारीत चाहिँ नि झी सरकारपिन्सं हे मानय् यायेमाः हला, सलाफी छानाः चाहिँ नि झी मोहनीया दर्शन यायेगु चलन दु न्हापा न्हापा। थुकी तसकं कडा सब्जेक्ट जुल थ्व। अय्‌जूगुलिं चाहिँ नि झीसं दरबारय् छ्वयेमाः व स्क्रिप्ट फुक्क स्टोरी। अले छ्वयाः उखें चाहिँ नि थन काटे याना जि, थन काटे या, थन काटे या धकाः छगू आः धाये जूसा सेन्सर बोर्ड धायेथें अबलय् अथे याना हइ। अले आः थ्व फिल्म बने जुइ मखुत थ्व धकाः नं यक्वस्यां धाये धुंकल का। मिले मजू, गन छु याये, गथे याये, उल्टा पुल्टा जुइगु खला। आः स्क्रिप्ट च्वः, स्क्रिप्ट थन काटे याइ रे, डायलग अन काटे याइ रे। अले बल्ल बल्ल चाहिँ नि लास्टय् चाहिँ नि डिसाइड जूगु खः का कुमारी दय्‌केगु धकाः। अले कुमारी सुरु जुल, कुमारी सुटिङ नं जुल। अले कुमारी जूबलय् झी आः थौंकन्हय्‌या चलनं स्वयेसा हिरो हिरोइनतय्‌त लाखौं लाख फुकाः चाहिँ नि ड्रेस न्याइ, ड्रेस याइ। अबलय् ला मांया सारी छगू जक फिना कयातइ धुंकल सिनय् निगू संगुलिं। यक्व हे कम्ति जुल का उकी। कम्ति धिबा धायेगु ला छु धायेगु, उकिं ड्रेस अन्याः, छु धाये, अन्याः किसिमं मखु कि, आः छेँय् मांपिनिगु ड्रेस कयायंकाः चाहिँ नि यानागु पति जुल का व। आः मुख्य न्ह्यइपु धायेगु ला छु धायेगु धाःसा युनिट बांलाः का। छाय्‌धाःसा व फिल्म सुटिङ यायेगु जिमिसं रातभर दिनभर ज्या नं सुटिङ याना। अले छगू फ्यामिली वातावरणय् बने जुल छु व फिल्म। अबलय् ला जि बांलाः धायेमाल, फुस्यां मिखा ला, आः जिं नं मस्यू, शम्भुजित बास्कोटां चाहिँ नि उखुन्हु नापलाःबलय्, ओहो, मैले त चैती दिदीलाई मात्रै हेर्ने हो जीवनरेखामा, अरूलाई कसैलाई हेरेको छैन धकाः धाःगु। आः उबलय् द न्हीकेत। आः बांमलाःगु ला, आः थःम्हं थःत बांलाः धायेगु ला चाहिँ भचा अथे ला। तर फुक्कसियां चाहिँ नि बांलाः जू धकाः धाइ। आः उकी चाहिँ नि मेन चाहिँ नि बांमलाः बांमलाः धायेगु ला अथे खः, फुक्कं सुटिङ ला बांलाक हे जू होला। तर चाहिँ उकी छगू गज्याः गज्याः धाःसा छगू सट सुटिङ कायेत घन्टौं घन्टौं माः का, छाय् धाःसा आः सेलुलाइड जुल, नेगेटिभया फिल्म जुल। आः उकी हानं फर्स्ट कलर जुल। फर्स्ट कलर जूबलय् चाहिँ नि उकी छगू छगू फ्रेम कायेत व टेपं नापय् यानाः चाहिँ नि अले व ट्रली सट कायेत च्याक्क झिक्क चाहिँ नि व याये माःगु छु। रिहर्सल यानाः तिनि सट जुइक। आः थौंकन्हय् दाँजय् चाहिँ नि अज्याःगु याये चलन हे मदये धुंकल। अय्‌जूगुलिं थौंकन्हय् भतिचा तर इजी जुल, इजी जूसां उलि हे तसकं हानं थाकु नि सा, टेक्निकल न्हिया न्हिया बढे जुयाच्वंगु दु, न्हि न्हि इम्प्रुभ जुयाच्वंगु दु। उकी चाहिँ नि अले छगू खँ चाहिँ नि कुमारीया चाहिँ नि दसय् मध्ये द खुसी लगे जू छाय् धाःसा नेपालय् दसय् मध्ये न्हापालाक व फिल्मयात चाहिँ नि टाइटल रोल मखु, पहिलो नेपालय् चाहिँ नि कुमारी फिल्मयात चाहिँ सबटाइटल याःगु होला इङ्ग्लिसं। अले थ्व हे फिल्म चाहिँ 1978 य् first time International Film Festival तास्केन्टय् जूगु का। अबलय् नं चाहिँ नि फर्स्ट टाइमय् चाहिँ नि जिपिं व फेस्टिभलय् भाग कायेत चाहिँ नि कुमारी फिल्म नं वंगुलिं जिपिं नं वन। जि, निरसा, अले प्रेमबहादुर बस्नेत स्वम्हस्यां चाहिँ नि उकिया प्रतिनिधित्व यानाः वनागु का व फिल्म कुमारी ज्वनाः। अले अन वनाः क्यनाः चाहिँ नि अवार्ड नं ब्याहल का जिमित। टुरिस्ट बोर्ड छु धयागु जितः ल्वःमन, तर ब्याहःगु दु का जिमित। न्हापालाक चाहिँ नि रेड कार्पेटय् न्यासि नं जिपिं हे जुल नेपालं। 180 वटा कन्ट्री धइथें भाग काःथें नेपालया नं रिप्रेजेन्ट याये दत अबलय्। आः ला मेगु हे किसिमं जुल, न्हापाया खँ न्हापाया जुल होला। तर इतिहास धयागु, इतिहास छगू पहिलो धयागु दु आः तक नं। वसुन्धरा भुसाल, भुवन चन्द, जिपिं आः तक नं मिले जू। नापं हे खः। आः उखुन्हु तिनि छगू हानं जिमि नामं नं छगू चाहिँ नि प्रतिष्ठान, फाउन्डेसन जिमिसं स्थापना यानागु दु उखुन्हु तिनि हे। अले आः तक नं पासापिं, आः भुवन ला पासा जुल, न्ह्यागु देशय् वनीबलय् नं जिपिं नापं हे क्वथाय्, नापं हे पार्टनर भुवन हे जुइगु खः। जिगु इन्डिया वंसां, चाइना वंसां जिपिं निम्ह न्ह्याथाय् नं। अले आः मेपिं चाहिँ सुभद्रा जुल, बिमलापिं जुल, राष्ट्रिय नाचघरय् हला अबलय् निसें। आः चाहिँ नि जिपिं स्वम्ह न्ह्याथाय् नं आः तक नं टिन्टी धकाः नं जिमित टाइटल बियूगु का। फुक्कस्यां हाम्रो यो दिदीहरू टिन्टी, न्ह्यागुलिं नं टिन्टी धकाः धाइगु, व चाहिँ नि ब्यूगुइत खुसी लगे जू। नेपाली फिल्मत ला यक्व स्वया धायेमाल नि, आः जजय् च्वनीबलय् चाहिँ 15, 20, 30, 40, गबलें 80 वटा नं स्वयेमाल। एक वर्षय् वैशाख 1 गतेनिसें चैत मसान्त तक, 5-6 वर्ष दत जुरी, एनएफडिसी नेसनल फिल्म अवार्डय् जुरी जुयाच्वना। थुसी भदौलय् याये धकाः धयाच्वनादिल। अभिनय धयागु ला न्हापा नं अथे खः, आः नं अथे खः। उकी चाहिँ नि प्रस्तुतिकर्ता चाहिँ नि डिफरेन्ट जुइ का। आःया व स्टोरी गथे माःगु अथे यायेमाः धाइ थौंकन्हय्। आः व स्टोरी स्क्रिप्टय् चाहिँ नि गथे च्वइतल अथे यायेमाः धाइ। आः हिरोइनतय्सं स्क्रिप्टय् अथे माः धाल, जिमिसं ला अथे याये याये धइथें जुइ। आः जिमि पालय् अज्याःगु मदु धाःसां जिमिसं याये मखु थुकित ला धकाः कर याये ज्यू नि डाइरेक्टरत, जिपिं ला माः थन्थाय् याये मखु, जिपिं नसा कन्हय्निसें गय् यानाः पिहां जुइ सडकय्। आः थें मोटर चले यायेत उलि बजेट दु मखु कलाकारतय्के। आः ला बजेट नं दु कलाकारत। अय्जूगुलिं चाहिँ नि न्हापा न्हापा चाहिँ नि तसकं आः तक नं छगू मनय् दुने छगू गज्याःगु अथे प्रश्न दु धाःसा थौंकन्हय् व आःया मखु कि व अभिनय धयागु चाहिँ नि छम्ह जक बांलानाः मस्यू छगू फिल्मय्। छम्हस्यां जक तर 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 बांलाः एकदम यानाः व सिंगल जक जुल। कनेक्सन मन्त। पार्टनर व व गुलि चाहिँ नि कनेक्सन जुइ फु, पार्टनर व वयो गुलि डायलग डेलिभरी जुइ खः। व चाहिँ नि बांलाक जुल धाःसा अले झीसं व उकित अभिनयलय् वंसां जिल नि। नर्स ला याकःचा जक सिक्क बांलाःम्ह फेमसम्ह हिरो जुयाच्वन, उखे पार्टनर जूम्ह चाहिँ नि, उकियो डायलग सायलग वयो अभिनय मरुसा ला खँ हे मन्त। निखार हयेत चाहिँ नि यक्व थःम्हं नं बिचाः यायेमाः, डाइरेक्टरं थथे या नि धकाः धायेव चाहिँ नि यायेव मखु कि, उकित भिजय् जुयाः दुने थ्यंक वनाः गु पिस न्ह्यागु रोल जिं यानाच्वनागु खः, उकी चाहिँ नि यक्व अध्ययन यायेमाल। आः 20-25 वर्ष दुम्हय्सित नं का 45 वर्ष दुम्ह याये धाःसा व हे हिसाबं भोइस पिकायेमाल, व हे हिसाबं गेटअप यायेमाल, व हे हिसाबं हेयर ड्रेस यायेमाल, मखु ला। अय्जूगुलिं चाहिँ नि व गथे धाल अथे 45, 40, 60 वर्ष दुम्ह जूसां चाहिँ नि 25 वर्षीय वसः पुनाः घिं घिं यानाः ला जुइ मजिल। आः अफर ला मवः मखु, अफर ला बराबर हे वइच्वंगु दु होला। आः अफर वःसां अथे का, जिगु भतिचा थः स्वास्थ्य, मिखा नं भतिचा अपरेसन नं याना वया, अले हानं थः गःपःया नं प्रब्लम जुयाच्वंगुलिं भतिचा जिं चाहिँ नि आःयात भतिचा आसे दइच्वना। निगू स्वंगू प्रपोजल वइच्वंगु दु का। स्वये दइ ला ग्व, आः मेगु जितः हानं भतिचा थःम्हं स्यूगु भतिचा फर्स्ट टाइमय् चाहिँ नि खोले डकुमेन्ट्रीपट्टि नं जिगु भतिचा मन दु। ठ्याक्क यायेत आः गय् जुइ खः, कन्हय्या खँ, बिचाः ला दु।